लिखे तो अदा मां कोयटा बलूचिस्तान ज़ियारत जो रवासी आहियां। मां पाण बुगटी आहियां, बुगटी ज़िंदाबाद, बुगटी साहब। अस्तगफुरुल्लाह अस्तगफुरुल्लाह। वरी लिखे तो मुंहिंजो दोस्त कुछ वक्त पहिरियां जुमे जी रात असां गॾु वेठा हुआसीं चङा भला। जुमे जो असां प्रोग्राम बि ठाहियोसीं त जुमे जी निमाज़ खां बाद में किन दोस्तनि वटि असां हलंदासीं। जुमे जी रात चङो भलो मूंखां मोकिलाए वियो, प्रोग्राम सेट थी वियो। सुबुह जी उन जी ख़बर ॿुधी त राति बिजली जे करंट में वफ़ात करे वियो। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। ऐं उहो इंसानु मुंहिंजे दिलि ऐं दिमाग़ में आहे। जेको बि कमु कयां थो उहो ई थो मूंखे नज़र अचे। छा इन जी वजह आहे भाउ शेख ज़ुबैर? मां ॾाढो परेशान थो रहां। इन जी छा ताबीर आहे, जा छा इन जी मैना थी निकिरे, जा अहिड़ो हिन में ॾिस न ताबीर ऐं मैना जी का ॻाल्हि न आहे। इन में ताबीर ऐं मैना जी का ॻाल्हि न आहे। सभ खां पहिरियों त मां इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन घुरां। रब पाक उन जी मग़फ़िरत फरमाए। अल्लाह पाक जन्नतुल फ़िरदौस में आली मकान अता फरमाए त या रब ज़ुल जलाल वल इकराम। जेको दोस्त गॾु खाइण पीअण वारो अचानक विछोड़जी वेंदो आहे न, विछोड़ो करे वेंदो आहे न, त उन इंसान जो ग़म थींदो आहे। हा जवान, हा नाराज़ न थीजांइ, रब जी ज़ात जो कसम उन जो ग़म थींदो आहे। उहो इंसान यकीन न हूंदो आहे त ही मन हिन जहान मां तकिड़ो हली वेंदो, यकीन न हूंदो आहे। इन में न ताबीर जी ज़रूरत आहे, न इन में अहिड़ी का मन परेशानी जी ॻाल्हि आहे। इहो इंसान दिलि ऐं दिमाग़ में छो आहे तुंहिंजे अंदर में? ॾिस न हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, जेसितां गॾु घणो माण्हू हूंदो आहे न त उहो इंसान अचानक जो विछड़जी वेंदो आहे न त उनजो ग़म रहंदो आहे। सबर कर, सबर कर, आस्ते आस्ते ख़तमु थी वेंदो। इन में मायूस न आहे थियणो। इहा सोच रख, हर कंहिंखे पंधु इहो ई आहे, हर कंहिंजो पंधु इहो ई आहे, एॾे ई हलणो आहे। अल्लाह रब ज़ुल जलाल वल इकराम उनजो नसीब, उनजा ॾींहं, उनजो वक़्तु मुक़ररु थियल हो। पोइ बहानो आहे बिजली जो करंट। इहो बहाना हूंदा आहिनि। कंहिंजी ॿिए जी गोली सां मरी वियो, रस्ते में वञे पियो फिलाणो गोली मारणु हिकिड़े खे लॻी, हिकिड़े खे वई, इहो बहानो थी ईंदो आहे मौत जो। मौत जो बहानो थी ईंदो आहे। यादि रखो, ॾिसो न, जेको इंसानु गॾु घुमण वारो, गॾु रहण वारो, घर जा भाती बि ॾिस इंसान खां अचानक विछड़जी वेंदा आहिनि त उहे तकिड़ा विसरंदा न आहिनि। हीउ दोस्त हुयो, दोस्त अगरि तोखां विछड़जी वियो आहे न त उन ग़रीब जो नसीब एतिरो हुयो, मुक़दर एतिरो लिखियलु हुयो, हुनजो टाइम एतिरो हुयो। हिन में अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे का। इहो इंसान खे ग़म थोरो रहंदो आहे, पर हिन ग़म खां ॿाहिरि निकिर ऐं मग़फ़िरत जी दुआ कर। तूं इहा सोच रख त असांजो बि पंधु एॾे आहे, असांजो बि पंधु एॾे आहे। बाक़ी अल्लाह रब ज़ुल जलाल वल इकराम